है फ्रेंड्स, वाओ इतने सारे टॉयज। वाओ फ्रेंड्स, लेट्स सी वन बाय वन। वाओ फ्रेंड्स, हे वाओ फ्रेंड्स, ये तो एक ट्रेन इंजन है। वाओ हे 1 2 3 गो। वाओ फ्रेंड्स, हे ये तो एक व्हीकल है। वाओ ये तो कार्टून कार है। वाओ लेट्स गो। हे वाओ फ्रेंड्स, येलो कलर कार, रेसिंग कार फ्रेंड्स। वाओ हे वाओ फ्रेंड्स, वाओ वेरी कूल। लेट्स सी मोर। हे फ्रेंड्स, ये तो एक एरोप्लेन है। वाओ फ्रेंड्स, वेरी बिग ब्लू कलर एरोप्लेन। फ्रेंड्स वाओ हे तो एक आर्मी ट्रक है फ्रेंड्स। वाओ लेट्स सी 1 2 3। वाओ फ्रेंड्स, वेरी नाइस। हे वाओ a scooty. Wow friends, let's try it. 1 2 3 scooty. Hey auto rickshaw. Wow friends, this is CNG auto rickshaw. 1 2 3. Wow auto rickshaw friends. Wow hey friends. Wow friends, कितना बड़ा ट्रैक्टर है ये। 1 2 3 ट्रैक्टर। वाओ एक्सीडेंट हो गया ट्रैक्टर का फ्रेंड्स। वाओ लेट्स सी, ये तो एक टेस्ला कार है फ्रेंड्स, रेड कलर टेस्ला कार। वाओ लेट्स ड्राइव इट। 1 2 3। वाओ अ टेस्ला कार। मिनी स्कूल बस। हे वाओ फ्रेंड्स, मिनी स्कूल बस। लेट्स सी सम मोर। हे ये तो ब्लू कलर व्हीकल ट्रक, कितनी बड़ी ट्रक है फ्रेंड्स। वाओ लेट्स ड्राइव। वाओ फ्रेंड्स, व्हीकल ट्रक। हे वाओ फ्रेंड्स, देखते हैं और क्या है बॉक्स में। ये तो एक फ्लैश कार है फ्रेंड्स, देख सकते हो कितनी मस्त ऑरेंज कलर की कार। लेट्स ड्राइव इट। 1 2 3। वाओ लेट्स सी सम मोर। हे फ्रेंड्स, वाओ एक तो एक डंपर ट्रक है। वाओ लेट्स ड्राइव। 1 2 3 डंपर ट्रक। हे वाओ ये तो एक येलो कलर की कार है, रेसिंग कार। लेट्स ड्राइव इट। 1 2 3। वाओ रेसिंग कार। एंग्री बर्ड येलो कलर कार। वाह फ्रेंड्स, वेरी कूल कार। लेट्स ड्राइव। 1 2 3। वाह हे ये तो एक पुलिस कार है फ्रेंड। वाह लेट्स ड्राइव। वाह पुलिस कार। हे फ्रेंड्स, ये तो एक मस्त कार है फ्रेंड्स, रेड कलर पुलिस कार विथ सायरन। चलो चलाते हैं इसे। वाह वेरी कूल। वाह फ्रेंड्स, वेरी नाइस। हे ग्रीन कलर फ्लैश कार। वाह लेट्स ड्राइव। वाह वाह फ्रेंड्स, वेरी कूल कार। Hey friends, a blue racing car. Wow, let's drive it. 1 2 3 go. Wow friends, hey a hunter jeep. Let's drive. Wow friends, hey luxury car. Wow फ्रेंड्स, ट्रैवल करते हैं इसे। वाह फ्रेंड्स, बाय बाय फ्रेंड्स, लाइक से एंड सब्सक्राइब। वाह।